सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। बिलासपुर शिवरीनारायण मुख्य मार्ग म सड़क हादसा। आप मन ल बता दें कि पामगढ़ ब्लॉक के मेऊ भाठा के सड़क हादसा म एक लइका के मौका म मौत, ग्रामीण मन करिन चक्का जाम। बिलासपुर शिवरीनारायण मुख्य मार्ग म सड़क पार करत होइस बड़े हादसा। बिलासपुर कोति ले आवत कैप्सूल के चलोइया लापरवाही पूर्वक चलात घटना ल दिस अंजाम। कैप्सूल के चपेट म आए ले मौका म लइका के मौत, महतारी फिलहाल ठीक हे। ग्रामीण मन मृतक बच्चा के मुआवजा ल लेके मुख्य मार्ग म कर दिन चक्का जाम। लोगन ल भारी परेशानी उठाए बर लागिस। घटना स्थल म पामगढ़ के थाना प्रभारी राजेश कुमार सूर्यवंशी अउ ट्रैफिक डीएसपी प्रदीप कुमार जोशी मौका म लोगन के भीड़ नियंत्रण करे सेती जुटे रहिन हे। सीजी पंचायत न्यूज ले जयेश ठाकुर, जिला ब्यूरो, जांजगीर। मोर नाम पन्नालाल जांगड़े जी है ना, पेंड्री के रहने वाला हाँ। जो एक्सीडेंट होए है, वो कोसला के लोहार पारा के संतोष के पुत्री है, संतोष लोहार के पुत्री है, है ना? ओकर बाई के नाम ला जानत नहीं है, है ना? ओकरे घर वाली हो, वो एक्सीडेंट होए। एक्सीडेंट कैसे हुआ? ये केरोसिन तेल की गाड़ी के से हुआ है ना एक्सीडेंट। गाड़ी तो चक्का जाम में अभी खड़े हुए हैं यहाँ पे। तो जनता को क्या कहना है? जनता का कहना है उसको कोई मुआवजा मिलना चाहिए, तभी यहाँ से चक्का जाम खुलेगा। यहाँ पे एक तो पहली बात, यहाँ पे स्पीड ब्रेकर नहीं है और जहाँ से गाड़ी साइड पे बस खड़ी थी और उधर से जो टैंकर है वो स्पीड पे आ रही थी। जब ने वो स्पीड पे आ रही थी, जहाँ पे बच्ची खड़ी थी साइड पे, वो रोड क्रॉस कर रही थी। जैसे रोड क्रॉस किया, वो गाड़ी उनको कुचल के चले गए। उनके जो हुए, उनके पैर से पूरा गाड़ी नीचे से चला चुका है, वो ऑन the spot यहाँ पे खत्म हो चुके हैं। हम यहाँ से ग्रामीण हैं मेऊ भाठा से, हम ये मांग करते हैं कि वो यहाँ पे उनको उचित मुआवजा मिला जाए, उनके परिवार को। वो बच्ची मिडिल क्लास फैमिली से है, हम यही उनसे मांग करते हैं। हाँ, स्पीड ब्रेकर मिलना चाहिए हमको एक आगे, और यहाँ पे और आए दिन यहाँ पे घटना होती रहती है, इसके लिए हम स्पीड ब्रेकर की मांग करते हैं परिवहन विभाग से।